यही धुनवा हो। हेलो अब वका वका में आज हम लोग तो हम लास्ट में तारा खातिर कहते हैं कर बात कुछ ना तुम कुछ नहीं करो इससे बहुत बन रही है किल हाँ घर के लोगवा नहीं पटीदार रोतार अर तो बियाह भइल छिनरी के जवान रोतार बियाह भइल छिनरी के जवान रोतार अरे मैं बोलती हूँ ठीक है थोड़ा माइक मेरा खराब था साढ़ कहाँ बोला सर कि गाना मत तू कमला से हीरो न कहाई बाए बबुआ चंदन कह चंदन जिसके तो वही डीजे ना जो दिए थे आ तो तम लफुआ कहाई बाए बबुआ कहाई बाए बबुआ बाकी काम भाव हो गई होई तो अब दू गो गीत अरविंद भैया कहा मैं तारा अच्छा लगी पागल सीनियर आदमी से जवाब ना मांगल जाए बस प्रियंका जी के मन में तनी मनी बैठो जाओ चंदन यादव जी प्रियंका तिवारी जी विकी भैया सब कोई बैठे हम अभी आनंद वाला गीत छोड़ के दू गो गीत सामाजिक कहीं चाहे मंच के मर्यादा भी मर्यादित रहल लेकिन आनंदमय रहल एगो प्रियंका जी तने बहस कम चढ़े लोग गाना ज्यादा चढ़े हम तो कहले ही नहीं थे भाई हम तो बात नहीं एगो प्रियंका जी के मन में चलाओ समय नैना मोरे हेलो हेलो ये मैं नैना मोरे निमन बोलाई हेलो का दीपू बाबा बहुत ही प्यारा एगो गजल बाटे भोजपुरी घिचावत है बाकी डाली ना थोड़ा सा लेवल बढ़ाइए भैया कि गुरु तुल चंदन यादव और गोलू राजा से मुलाकात हुआ ए सुमन थोड़ा सा लेवल बढ़वाओ चलो प्रियंका जी रे लगाई उन्हें छोड़ दी इन्हें देखी ना भाई बन मत कर लो मजाक का जने आ जाए भोजपुरी गजल बाटे एगो अब खत्म के ओर चल दे चलो चली गई बानी नो एगो भोजपुरी गजल बाटे बहुत सुंदर अगर अच्छा लगी तो प्यार नैना मोरे नसीला बाबू हेलो जब चाहे तनी मनी बैठ जाके तनी मनी वह छोटू बाबू तनी मनी एगो कलाकार के गजल होता खराबे का है ना होके तो सुने के चाहिए ना का गजल होके पूर्वी होके ये सब गीत जरूरी नहीं है कि सबका निमने होला लेकिन जे प्रयास करता ओकर सुने के चाहिए अरविंद भैया रौरे नहीं के बैठो तो ये टीम सबका बैठी प्रियंका कहाँ जाता रू कहाँ जाता रू घरे जाता रू एक दिन हमनियों के द्वार पर बुलाओ
चलिए नहीं ना नसीला एगो हल्का में मारी ना तनी एगो हल्का में मारी ऐसे कि देखे कलाकार बदल जाता है। गोलू राजा 4 गो भजन गौलन, चंदन यादव गौले, प्रियंका सिंह गौली, प्रियंका तिवारी गौली, ती कलाकार बदल गइलन लेकिन ई कबरो देखनी हां कि बजावे लगे हो बदलल हा तो ये पर हमनी के ध्यान देवे के बा। हम ऐसे रुकल बनी कि दुर्गा पूजा समिति के मंच जौन बा ई केवल यूट्यूब वाला भाई खातिर आनंदमय मत रहो, एकरा के गरिमामय मना के जाई जा कि हर साल प्रोग्राम चलत रहो जौना में 2 मिनट के हमारे भैरवी बा एगो हल्का पुरनकी ठाट के गीत होई ओकर बाद कार्यक्रम समाप्त हो जाए। एगो रौरा गा दी भैया एक एक लगा दी।